खूब एक बार प्रेम से बोल दी शिव शंकरी भगवान की एक बार प्रेम से बोला ये सुगनवा जवनवा मैनवा मुरली मनोहरी घनश्याम देखी देवता ये तनवे के वंदना कहल जाला। अगर देवी देवता के रात भर बोलावत रह चला लाइनु त जे हई हमनी के देवी देवता बा अपना अपना घरे चल जाई तो हमनी के आइल से जन मनोरंजन करे खातिर तो थोड़ा देर में पूजा पाठ रही ओकरा बाद गिरवनी से सेवा रही ना जी। अगर देवी देवता के खुश होके रहिनु तो रउआ एगो अगरबत्ती बार दे तब माई खुश होई हन और मन ठीक ना रही तो एगो ना अगरबत्ती के फैक्ट्री बार दे तब रउआ पर खुश देवता ना होई। तो हम ऐसा लड़के के पढ़े लिखे के मन कर ले तो माई के याद कर ले चाहे गाय बजावे के मन कर ले तो माई के याद कर ले चाचा कि तू धवा पिया वाली पढ़ा वाली लिखा वाली चल के सिखवली जन्म वाली जवन माई अरे कमल करे जे पर हे जे कर जानो जाग के सुतवली जनमौली जवन ए गार्जियन सभे एगो माई अपना बच्चों के बारे में का ना सोचेले चाचा कि आँखी में ना देखे लोर लइका चाहे करिया गो कि आँखी में ना देखे लोर लइका चाहे करिया गो छाती से लगौली जनमवली जवन माई अरे कहानी चुहानी के गोदी मिलके रोटी बनवली जनमौली जवन माई हमनी के जाने निसन चाचा कि सबसे पहल का गुरुजी हमनी के हमार सेवनी के सर हुआ जे क ख ग अपने स्कूल में सिखौले बाले त ना सबसे पहल का हमनी के अपन माई हिय 27 प्रकार के नरक होला जौना में 17वां नरक के कुंभपात नरक नाम हो वही नरक में हर एक इंसान 9 महीना रहेले और 9 महीना रहला के बाद धरती पर आवेले उहे अपन माई हिय कि चाचा चाची बाबा या ज्ञान के पहिला दिया कि चाचा चाची बाबा या ज्ञान के पहिला दिया बन गुरु बतवली जनमवली जवन माई माई के परिणाम करी जवन गाय के लायक बनवली जनमौली जवन माई एगो हमारा बड़ी पुरान लय याद पर गई पुरान हाँ पुरान सुन के तारा धुरान से नहीं भेंट करे कृष्ण की याद में गोपी जी ले एक दिन तूफानी भैया का कहत कि एक कृष्ण कन्हैया इतना निर्दयी हो गइल बड़ा हो उ लोग का कहत लो कि हर घड़ी याद तेरी आए सवतन बन के कि मैं फिरूं तेरे नाम की जुगान
कहिया ले चली खोली दो ना बोलड़ कवड़िया बगला बल दे कुशवा खानी मत बनो ले ली भैया म्यूजिक से लइका माई से कहता कि ए माई हमरा धन सोना चांदी हीरा मोती कुछ न चाहिए माई हमरा के उतने दी हो कि हमरो गोरा चल जाओ अजे हमार हित मित हमार गार्जियन बावे ओकरो गोरा चल जाओ काशी कबीर बाबा कह के चल गईनी कि साईं ना दीजिए जाने कुटुंब समाय मैं भी भूखा ना रहूं साधु भूखा ना जाए तो हम तरह से उतने मांगे में बाई आना तो बांस बराबर धने होके आ तारा दीवार पर कुकू के एक टुकी रोटी ना मिले तो बेकारे न बावे लइका माई से कहता हे माई कि करी सुमिरनी तारा दर्शनी के लगन बाटे करी सुमिरनी तारा दर्शनी के लगन बाटे ये झटका हो दीपू दीवाना के हे माई कि सबसे पहिले रउए चरण में नमन मन बाटे सलेंदर बाबू तू हवड़िया के बोला तरह बोले पर कंट्रोल कर पहले तले पुरस्कार आइल बावे पटना क्लिनिक रिसायत हुसैन सोशल वेलफेयर एंड एजुकेशनल ट्रस्ट द्वारा संचालित है इहो खूब सुंदर पढ़िए ने करे बहुत पढ़ल लिखल हो उनका यहाँ सब कुछ के व्यवस्था बावे NH 28 नियर पंजाब नेशनल बैंक 100 कदम पूरब सासा मूसा गोपालगंज डॉक्टर बानी आर किशोर जी डॉक्टर अविन दुबे डॉक्टर जरीना खातून हम ही कहे कि केहू के बीमारी ना होके लेकिन वो लोग हॉस्पिटल चलत रहे ऊ कैसे बात बताएं कि कैसे मने फायदा होई ई दुनिया ई संसार ये चाचा ये हमर गार्जियन लोग बनला के यार हवे राउर समय निमन बावे तरवा के सब केहू पूछी माई के कृपा से केहू जीत के MP MLA मुखिया प्रधानमंत्री बन जाओ तो अनचिन आदमी भी रास्ता में देखेंगे प्रणाम मुखिया जी प्रणाम ऊ कहिन की तरह के चिन्हनी ना अरे महाराज खासे हम मित्र हित हई समय बाउरा जलते ये चाचा अनचिन आदमी के छोड़ दी जे अपन खास हित मित बा वो रास्ता में देखी त मुंह घुमा ली कि अरे टोक दी तो 10 रुपया देवे के पड़ जाए ए मैं ये संसार में तारा में हम का देखिले ये संसार ये दुनिया के दरवाजा बंद हो सकेला हे माई हमरा जैसन बेटा कुपुत हो सकेले लेकिन तारा जैसन माता को कुमाता नहीं की तो कौन बात कहत ओकर समझा के कह उदाहरण में ऐसे कहे के हे माई कि सगरो से हो अरे तोहरी दुआरी हो हम तहर बेटा होई तू ही महतारी हो बेटा होई तू महतारी हो बेटा होई तू महतारी हो ए माई अरे सगरो से हो रे माई जलेदार होई बुझी की दीपू का कहले हां ओइनी रउरी दुआरी हम तहर बेटा होई तू ही महतारी
लेकिन हम एक नंबरा है या तू करिका झावा हुआ प्रमाण बा तू जहिया पाउडर लगा लेबो न पाउडरो कहि कि अरे कृपया मुझे छोड़ा दे क्योंकि मैं अपना असर अब छोड़ने वाला हूँ। गलती ना नहीं हो आई सिमराने में तू गोला गावे लगल ना हाय राजा हमको बढ़िया प्यार से संगत धर लइया। ललन शर्मा फर्नीचर वाले सासा मुसा 51 रुपए का दान दनी ई दान कल्याण करो जा रही तहां बन रही श्रद्धा का जयकार रहे आ शर्मा जी पर विश्वकर्मा जी की कृपा बन रहे। आय अच्छा रहुआ गांव के बीजा भाई के गांव के ललन शर्मा हां अरे तब तारा गांव के ना हमरा गांव के होवे देखो बेचो मत ऐसे कहे के बा तूफानी भैया गावे ले दीवाना कि सुझाइला के खबर बाटे गावे ले दीवाना कि सुझाइला के खबर बाटे। ए झटका देखो देखो कि सबसे पहिले आरवे चरण में एगो साफ सुथरा भक्ति लय मारी कि हम खड़ा हो जाए माई के दरबार देखते हुए मारी इहे माने हो आई है व्यवस्था हो ना बना चाचा इहो कहल हन वो ठीके बुझाइला हमरा से कहनी है ना लइका बहुत आगे जाई ई इतना आगे जाई लइका ये जितने आगे जाई लोग कहि कि बाबू और आगे जाई माने गोरखपुर चल जियो इहे माने ह चाचा लोग कहि कि जा दो ब्याह जीवन लइके बता का हो सेटिंग सामाजिक रखले बावे ब्याह भक्ति लो कॉलन मारे के त हमर बेंजी वाला डिब्बा में से निकल के तौड़ दे भक्ति ले मार देला ह ताही बनवाना मैया मोरी लावे लिया सनवा हो कि ताही बनवाना आ रातों प्रोग्राम रहुए केसरिया के नाम सुन ले कोले एनएच 28 में बावे देख जना ब्याह सोजी के हन किल्टू सिंह उनकर भाई एक जना मने बजावल बेंजू छिलटू सिंह सही एकदम सही बाबू ए श्रोता समाज बा अब भक्ति लाए बजाई है तो उहो या तक किल्टुआ तो क्या होती है तो जानता नहीं ये सरू का बजावता का कितनी दिनों की बात उस सजना यही रात मिलन की ओ माय गॉड क्या करता हम बने के धन हो गया धन होता हर भक्ति की लेकिन ये देवता अपना भोजपुरी में नु जौन जितने बाउर गावता ये चाचा ओ करो तने टाइट रेट बावे बोले बा आ जे जितने नीमन गा देता नु ओ करो तने कम रेट बावे हां जैसे जैसे में हई के हवे के हो का हो मायावती के पानी पियावई घर में हेरारू ये खुराक दवाई मांगी त ना लिएबो नचनिया के बाप रे कम सेवा बाड़ा तू होरलिस सरवने कुमार बाड़ा त हई के हो खेसारी लाल यादव हां ए चाचा इनकर कितना रेट बाबूआ 15 लाख आ ए चाचा 14,95,000 बायना डाल दी अपना मन से आई है अरे अपने मन से गई है अपने मन से प्रोग्राम बंद कर घर चल दिया संतोष कुमार शाह जी पुरस्कार देला बानी बार-बार शाह परिवार के नमस्कार करो कि हमरा ऐसा छोट लड़का के अपन आशीर्वाद दहनी आयो कहत रह संतोष पागल हई ई यार के समझाओ त नहीं कि ए यार 5 मिनट चनक ई जाएगा गल निमन निकर भईवा बावे काहे आई ओ रे करिवा ना मन बेरी आउ का गई है भक्ति गई है ना माई के दरबार में सब भक्ति गाने सनु चाचा का जे गई त के रे कर जाबाना बादी वाना भइल होदी वाना भइल कि जब से नारे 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 आ
अच्छा हमनी के ब्यास सही सन ब्यास जी। त नरनरा देवे के त पूछे के ब्यास का गई ह हाँ। हई कौन हरी कौन हो ये तूफानी भैया कर मार्केट तनी लूज बा कौन हो कोलुआ हो बलुआ हां गावेला ई हुक लगा के डेलक लेके चल जाए हई कौन हरे नहीं खजाना कौन? ये नो सनिया एबरा सियान हो गइल बा ये चाचा जन्म में जाई त उहे मरण में जाई त उहे तिलक में उहे बारात में उहे का तूफानी भैया के रे चल ना जाला की गोल हीरे जबहिया गोड़ा लागली हले राजा जी अच्छा ब्यास है तो कह देनी के गोड़वा लाग ले ले हाउ डायरेक्ट कर ले काट ले काम जगह तो जाना जगह ये राजा जी के नकिए बहु जगह हई के हरे बाबू के हो अरे इनका के नहीं खचिन ह ना इहे नु हई के हो गीता रानी के बहिन बिजली रानी रे इनकर कितना रेट बा कता ना ई अभागी के मार्केट गिरल 40,000 में जमा दिया का ई चाचा इतनी बड़ी हारमोनिया रहता ऊ काई काई करत हारमोनिया गुंडा सब बस्ती में टिमनिया ना भिखवा मांग चढ़ली सन आ गीत जन निकायत कइले का कि दोस्तों इस जमाने को क्या हो गया ते जिसको चाहा वही बेवफा हो गया। ट्रेन में गीतों लिख लेती है अरे बाप रे बाप। प्रोग्राम जमाओ का सिखा अब आसाराम बापू खानी मत बने लागो जे लोग कहे कि ना बाबू घरे जा आसाराम लोग कथा याद करे आ गलती से चाचा ना कि ट्रेनिया में पैसा दे देला हाँ। तो कितना लोग काली पे बहना चाचा देला और कितना लोग गरीबी जान के देला तो कहले कि देखी ना एगो अंतर वो सुन ली ना तो मजबूरी में सुनेलन का कि आप ही नी बना वही गीत लिखता रही आप ही पूछते हो ये क्या हो गया 40,000 में बाछी अब काम करके चल लेकिन क्या करब चाचा समय हमनी के बानर के दासा हो गई अब हमनी के मोमेंट चिन्हे में चाचा पगलाइल बानी सन जो कोची गई सन तो श्रोता रोकिया कोची गई सन तो श्रोता भाग जाए जैसे हम कहानी के अब चली अब आई रामचरितमानस में चली कि रघुकुल रीत सदा चली आई तले दो चार गोलावड़ा छोड़ा खड़ा होले गमची चला हो झारत एकरा बाद तो हमने के मोमेंट चिन्हई में गवड़ाइल बानी सन चाचा सुकुंदन चाचा का नाम सुन लो को हमरा के यहाँ के जिला के हमरा रामाशंकर चाचा के नाम सुन लो कि हम चाचा का जोड़ा पड़ी के बयार वहाँ लोग मान सम्मान कितना बावे लेकिन हमरा अब जकार्ता महाराज से लइका नेवता लिखवालो सबे आ नैना हमारा आवाज तेरे कान में अगर धीरे धीरे जाता तो धीरे धीरे ही आ जाए के सुनो तारा तो जल्दी आवो एगो पढ़ के आ जाई हो एगो कोनो कलाकार गोले रहले हैं चाचा कैसे हाय हाय रे एगो कलाकार गोले रहले ह कि ये हो हमर सोनावा करो जनी फोना अरे नारे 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 लो ए हो जाना भूख लगाने तो आज घरे पीड़िया पर हो चले पुरस्कार आइल बा नौसाद पेंटर सासा मुसा बाजार के तरफ से हार्दिक अभिनंदन रही लेकिन हम वो गीतकार के खोजत हनी गावे वाला के ना चाचा ना हां चाचा वो मन के बात जीत लनी करेगा होल के बात नहीं ना उ ना जाए लेकिन वो कैसन बेहुदा गीतकार बा पीड़िया भूखल बिया प्रेम का त हमरा गणेश भगवान से लइका कहता का बिरहिया बाई रही तो गौरी के लाला नवा के कोरी सुनी राला हरि लभी घन करे सते दादा रखना बाबा हरि लाला के कोरी सुनी राला हरि गौरी के लाला नवा के कोरी सुनी राला हरि लभी घन करे सते दादा रखना बाबा हरि लाला के कोरी सुनी राला हरि
बारी दो के अनावा के जो बेटा तारा साना बाए बाबा ले लिया 79 को फेर दे ये नु बात है चाचा कि 11 को ले ली अरे रवा कौन कर रहा शरीरिया हमनी के होवे कहे के बारे लेकिन चाचा पुरस्कार देला बानी 11 रुपए के श्रद्धा के जे कार रही बैठम तो 89 रुपए ले ले त कहे के भाव का भाई ना गणेश भगवान के परिवार से हमनी के एगो सीख मिलता का ये प्रमोशन परिवार कौन परिवार है चाचा कौन आ डिमोशन परिवार कौन परिवार है कौन डिमोशन परिवार भी परिवार है कि जौना परिवार में बाप डीएम बाड़े आ बेटा पढ़ लिख के चपरासी हो गइल ओकरा के डिमोशन परिवार कहला आ प्रमोशन परिवार कौन परिवार है कौन कि जौना परिवार में बाप चौकीदार बाड़े आ बेटा पढ़ लिख के एसपी डीएम बन गई ओकरे के प्रमोशन परिवार कहला वही एखन हमनी के भोले बाबा के परिवार है देव में देव महादेव के उपाधि शंकर भगवान पवले तो उनकर बेटा गणेश उनका से कम ना भइले एगो बेटा हो के अपना बाप से पूजित भइले एकरे के प्रमोशन परिवार कहल जाला ध्यान दो तो आंगना में कोइले पानी अरे कुसुम क्वालिटी वाला नचने हमने करा के नहीं सर ई जवन नाच दी हम छपरा सिवान गोपालगंज में नाचे ही नाच ना तो आंगना में कोइले बानी अरे कुसुम आंगना में कोइले बानी गरीब बाकी सुध बाटे खावाना एगो यो नचनिया लेल बड़ नचनिया ना हिया उ नचनिया ही हाय हिया ना गिना लेल बड़ दादी कौन नाच मारे ला नचनियो के ई बुझा त कोल हलवा होता रे हां चाचा पैसा दे तनी अरे चाचा हमार देवता ए तया ई बाबा आई लजिया बचाई पूजा करी ले हो रे बाबा ओए बाबा आई लजिया बचाई पूजा करी ले हो रे बारी दिया नवा के जो तो देवी दर्शन आए बाबा साड़ू भाई आई रहे कने कोई नहीं अब चलते चलत माई के पचरा गलो हुआ एक एक भैया रीड नीमन से पकड़त नहीं खा कब दीपी बने कुटिया भेजी के पचरा के तरह गलो हम खाए बहना चाचा कहां गई आई रो मंच पर वो भागत है त हम करे जो हलुक हो जाता है देखी नी चाचा हेहु चुनरी के मोल बावे ई चुनरी काहे खातिर रखले बानी काहे खातिर हमरो बियाह सही फिर वो अप्रैल में बावे आ हमार बियाह होता देवापुर हां अब ओकर अगुआ बड़े के भैया है भैया तो हम अपने मेहरार से कहे पहले ही नंबर लिया जाता दिया जाता है हां ये काम करी है कहे के ना माई के 30-40 रुपए कहे के बर्बाद करबू के भैया से चुनरी भेज दे मुंह ओढ़ के आ जाइए ये चाचा हमारा खानी भगत
का बोले बुआ चला पगड़ी बांध के थावेली माई के दरबार पे जाई हां लोग आई हटाओ ज्यादा जीवा आइल बाबे 4 गो भैंस के दूध पी ले बाबे खोली के बाद एकरे स्थान बा आ जब हम कुर्ता खोल लेब नु तब बुझाई कि रामाजी चौधरी के एक सरे टांगल बा बाग वाला बुझाई छिलल मुर्गी ही हो अच्छा चलो तोरो बात जाई छे बाबे अमीन भाई बिजली मिस्त्री के तरफ से 11 गो मुरला हो रुपया आइल बा 10 गो ओके दे दी उ ब्यास के भौजी सलाई घोटल बा कल आंच मारे के ए भैया आ ई कोनो खानी भगत बाल ये तूफानी भैया हां आहा बोली ए आहा बाग में बसलेटवा बार-बार घुमावत रहे अरे रोज के हम बेसलेट वाला ब्यास होई ऊ का गाइलो हमनी के माई गाइलो कि निभिया के डर मैया लावेली झुलुवा के झूले झूली ना मैया मोरी गावेली गीतिया के झूली झूली ना इनकरा खाने का गावत तारी वाह ए तूफानी भैया कि ए दिल आशिकाना ए दिल आशिकाना हाय झटका देखला हाय झटका को हम मारनी आ ओकरा बाद हमरा गुरुजी आ ओकरा बाद हमरे गुरुजी के गुरु मैनेजर हमनी कौन झटका मारे वाला ब्याह तले माई मंदिर छोड़ के गए बिया के आई बाप रे ई त दिल आसी कनवाया होतिया पहले के माई लोग बुलाइलो हे माई दुर्गा जी के हमरो के बनौले रहिया हमरा बाल परिवार नान गोपाल सब के बनौले रहिया ई बरा के हाई शेल्डिन पहनले माई के दरबार में जातर सब फरकई से कहतर सन की हेलो दुर्गा मां हेलो बाय दुर्गा मां मैं चलती हूं मेरी पिक्चर की टाइम हो गई है माइयो कहत रही कि जो दिन याद पड़े जहिया छोट लालवा तोरा से खिसिया तो ई गीत के हमरा मौसी के लइका जितेंद्र लंगड़ व्यास करवा नाम सुन ले हो कबलो सिवान लखरा उहा के का गावत रही देखिए ओरिजिनल का हो हई बुजुर्ग चाचा लोग बैठल बाने तो तनी कलकतियो गावा ना बना चाचा रामशंकर चाचा का भतिया जितेंद्र लंगड़ रोवा जोरा पारी कि यारे कौन फूल फूले लूरे लो भाई सेवा खावा राउर बोटिया जो हुए कुआर के महीना है तो वो अनुसार से गीत गौनई होके के चाहिए तो ले लेबा के बाद तूफानी भैया तो कौन फूल फूले ला लोही कौन फूल बरखवा सजलू मैया मोरी कवन रे फूलवा रहे लूरे लो भाई सेवा राउर पटिया जो हुए हे Thank you.
जब नचनिया का पैसा दनी है न हां तब बुझाता है कि दांड पेटका में डाला तनी हां हमारे घर में ससुर खानी ना तकनी है कि इनको कुछ लागेला नचनिया का पैसा दिया था तो बुझा कि दान कर लिया था हां अब आज के पैसा ऐसे नहीं के दिया कि बुझा कि खोसी को चढ़ला बना हां चाचा अरे बाप रे बाबा चाचा जो मन तो वो पसंद के पड़ला हम सलमान खान है आई जॉनी लीवर थोड़ा ही पसंद पड़ी इनकरे के लिए राजपाल यादव ए चाचा कब ओझा काका लो हई लोग बावे अरे डूबा डूबा हम सुमरन में इतना काहे निमन से गा के हंसा खेला देनी काहे? कि काहे ना सुमरनवा के बाद रोल भेटाम लो कि ना भेटाम लो करो कोनो ठीक नहीं के आयो सुमरन गौलन हाय रे सुमरन बहुत आगे जेबो बाबू इनकर गीत गनई बाजे करे जे हमर छेद देता ये ला आ ओझा काका लो उठिलो तो पहिले के ओझो काका मर्दा होइलो हां आ भूतो मर्दा रहियसन हमनी के त कड़ी कड़ी मोछ नहीं खे ना चाचा कहनी उस समय आ गइल बा कौन कि जले ब्यास मो छिलवा के ना वही है चिकन चकन हो के त ए चाचा ना हो तो उठिलो सीमा पर गरजे वाला जमान रहिए कहन की बाबू भोज धल हरे छोड़े खातिर कह लेबो तब तो कही साढ़ लेगा अच्छा पढ़ा लेगा अगर गरीबी रेखा से नीचे है तो भूखा लेगा छोड़ देगा आइए घर के चाचा भूत वही लेखा नोतर अरे तो वो बोका भाखल बा ओझो काका ले वही लेखा नोतल हमारे जन संहतिया ब्यास जन अजय कुशवाहा उर्फ लूड़ा ब्यास तली पुल पर से बंसुरा चलल एक भैया आ दू गो अंगूरी काट के पिछुआरी बहले के भाग गई सो 3 दिन के बाद मिलल जोराइल बा अचानक के उनकर डेथ हो गई डेथ बुझल डेथ ई का याद नहीं का बुझत ऊ बुझत होई हम तू ना बुझबो ना हो तो मर गइले त कतर के आय हाय रे आए हाय जनक साई जनक कौन साई मर गइले हां का लेबो हो कह कि अरे मुर्गी लेगा ये अंडा मुर्गी लेगा अंडा लेगा गरीबी रेखा से नीचे तो चिरवा के बोतल पाउच लेगा बस देगा तो दीपुआ लई काबाई तो हके बोला बता तो हके बोला तब हमारा मौसी के लइका लंगड़ ब्याह जी गई हां भाई कोड़वा के नांगरा लइका होई बोला तटे दुनिया गोहरा तटे दुनिया गोहरा ए मैया मोरी की सुन छायला दिहले गोहराई सेवा कवा राउर बटिया जो हुए वह धन के पात्र बानी लो कि इतना संचित से प्रोग्राम सुनतनी लो कलाकार के अपना हिसाब से गावे के छोड़ देब न तो प्रोग्राम रह जम जाई आना तो रातो प्रोग्राम रह जैसे हमनी के कढ़ौला भइल तले एगो के कतर की ना ना हई होके बे आज हम कहेंगे धन नहीं देवता तले 11 बजे लोग खड़े गए अब चलते चलावत माई के बोल हनुमान जी के बोलावते चल चले के बा नीतू बाबू अभिषेक बाबू हां एरिया लगार करिया पहले यही से लोग शांति बा नहीं तो चलते चलो हनुमान जी के बुलाओ के बा लेकिन एगो हमरा बात याद पड़ गई सुमंत भाई सुत गइल बड़े न हां इहो होशियार ना हो ना अरे बाप एक बेर इनकरा मीरगंज से गोपाल में जावे कर है हां तो लाइफ में इनकरा के कोनो लड़की लिफ्ट ना देले रहे लिफ्ट
लिफ्ट माने जे हमरो को बैठा के गोपालगंज ले ले चली तो अचानक के जे बोले त एकरा के लिफ्ट दहलस त टेंशन में हो गइले कि हमरा के लिफ्ट देले बिया बैठा के कुछ दूर आगे ले गइले चक्कर आइलू गिर गइल और टेंशन में हो गइले अस्पताल ले गइले थोड़ी देर के बाद डॉक्टर साहब कहतनी कि आप बाप बनने वाले हैं और टेंशन में हो गइले कर जोर के कहतनी एक डॉक्टर साहब हम एकर बाप बने वाला नहीं खी लेकिन ना लड़की के बोला वो लड़की आई तो कहते कि हो एकरे पिता हुआ और टेंशन में हो गइले तब निहोरा पति कहले तो भइल कि अब तार मेडिकल चेकअप होई जब मेडिकल चेकअप भइल सुमन भाई के त चेकअप में आओ तक कि कबो बापे ना बनी है और टेंशन में हो गइले तो अब 2 मिनट के बाद याद पड़ता कि रे दो घरे हमार लइका वाला से नु कहने कहू और त कहे के भाव राम के भक्त हनुमान हनुमान सब के जानता कि जाऊना बेरा लक्ष्मण जी के शक्ति बाण लाग गइल बाबे आराम ने झर झर रो रो के कह देन के हे महाराज कुछ रही ना अगर जे रउआ सजीवन लियाओ में देरी कर देबो काहे करना तो ई प्राण अब कैसे लक्ष्मण के बाची कि यार सजीवन लियावे में जो हो जान गइले बुझिया देखो कुछ माहौल के हिसाब से सुमन भाई होके के चाहिए कि जान गइले रे बुझिया तो जाके जल्दी अरे ओए होए हनुमान जान गइले बुझिया सजीवन लिया सजीवन लिया कर बिहान जान गइले बुझिया जाके जल्दी ओइ हनुमान जान गइले
हमने के कलाकारी करनी सो हाँ बलिहारी ना उ तो के भैया सुमन भैया के तेन बाजी तू गा लेता रह जे ये खाली न खेलो रह त ये न तहरा आवाज तहर गीत को नहीं सुने के मिले देखी लक्ष्मण खातिर भाई कहीं ना मिले ए तूफानी भैया जवन भाई हमारा खातिर सब कुछ छोड़ के लाइदार के लिया है चाचा जवन भाई हमारा जवन भाई हमारा खातिर सब कुछ छोड़ के संगे संगे आइले हमारा पोछे खाती लोर के पोछे खाती लोर ओकरे खातिर ए भैया चाचा कहनी है कि फुट को जल्दी दी ए चाचा हम कोनो लेडीज ना होई गई हाथ धइले बड़ो एक दिन तारा के ले चले परी कोडरमा घाटी तेरा प्रोग्राम के मौगाओ मत ई बुझा तारा के अरे बुझा तारा के ब्याह सही दलिहन बाड़े अरे यार लेकिन चाचा रोड हवे रोड ये रियो लाइदार हो हम बुझ गए नहीं ऐसे कहे कबा ओकरे आज पर रे बाटे बाटे घाट विधा ओकरे आज पर बाटे आफत में परान जान गईले बुझिया ए नैना नहीं ना दोसर बहना नाच ना होवे तो उतर के चल गेले काम पर है काम बा जाके जल्दी आई हनुमान जाना कइले बुझिया जाके जल्दी आई हनुमान जाना कइले अब आई गीत गने के देखो न एकदम जेकरा पैसा देबे को होइया के मंच पर देला का बना तो ओमे हवड़ा तो हमनी के ना बुझाई कि हमनी के कैसेट लगा के छोड़ दिहल गइल बा का रे तू अपना चने भेज के देखिए तो ई गन न तिने चली त गन चने खिट नहीं वो नहीं रह जाई हमनी के रात न चने रखे नहीं हां जी मोमेंट वाला अब हमनी के बोलते